बिटशा में खबर ईंदा हलो त बिटशा में असिस्टेंट कमिश्नर हाला जो दौरो इजाफ़ी अघ वठण दुकानदारन खिलाफ मातिर कार्रवाई करे वापस थी वियो। वडन डीलरन दुकानदारन खिलाफ का भी कार्रवाई अमल में न अची सगी। फकत नंढड़ा रेड़ा हलाईंदड़ दुकानदार पेट गुजर कंदड़न ते जुर्मानो लगाए दंड वरता वया। अड़े अमल ते शहरी दुकानदारन चवण हो त असांजे मथियां बिला वजह जुर्मानो लगाए उगाड़ी कई वई। असल जिम्मेवार वडा डीलर वडा व्यापारी आहिनि जिन खिलाफ का भी कार्रवाई न कई वई आहे। हिन चयो त असां नंढड़न दुकानदारन खे मुनासिब रेट मिले ई नथो त असां इहो रेट कीअं हलायूं। एसी फकत पुलिस समेत अची उगाड़ी करे वापस हलियो थो वञे। अटे जो अघ 110 रुपया हलंदड़ आहे। इन अघ ते को भी अमल न थी सघियो। सरकारी रेट ते अटो मिली न सघियो त आम दुकानदार कीअं हलाईंदो। हिकु दुकानदार चयो त अटे खे 1 महीनो थी चुको आहे, ऑर्डर ॾेई चुका आहियूं पर विकिरे लाइ न पियो ॾिनो वञे। सरकारी रेट ते अटो मिले ही नथो। सोमरो 3D वॉलपेपर एंड PVC पैनल शॉप दे रहा है सबसे अच्छी सर्विस, बेहतरीन क्वालिटी के आला मयार वॉलपेपर और सीलिंग खूबसूरत डिजाइन और कलर्स में दस्तयाब है। हर किस्म के PVC वॉलपेपर्स और सीलिंग लगवाने के लिए हमसे राब्ता करें। हैदराबाद, कासिमाबाद, लतीफाबाद, जामशोरो, मीरपुर खास और सिंध के मुख्तलिफ शहरों में सर्विस मौजूद है। सोमरो 3D वॉलपेपर एंड PVC पैनल। राब्ता नंबर रंजन अली सोमरो 0333 370 2516। व्हाट्सएप 0333 370 7886। मज़ीद ख़बरन ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।